दवाई ना कली ही? ना जी बहुत तेज हमार तबीयत खराब बा। दवाई ना ले ली? लेनी है। आराम नहीं खे? आराम अबे तो दवाई खा के सुता नहीं है तरवा आगे नहीं होने से। अच्छा घबरा मत, 5 मिनट 10 मिनट 15 मिनट या 20 मिनट में आराम अभी हमरा के सुते दी ओकरा बाद ना बात करम ठीक बा? बे पगली कौन के अबे सुतबू अबे तने रात होके द रउआ समझदार बानी ना जी। समझदार होके भी असमझदारी वाला बात करी ना। समझदार हमार तबीयतो खराब में चिल्लावे के मन करेला कि चिल्लावत रही ना हमरा के। चिल्लाइबू अरे मैं कहिए से तो चिल्लाए सी गेली रे। इधर यहाँ देखो ना सुनो का जी कैसन मेहरारू है रे, मरद के दर्द ना बुझेली तू। हटी ना होता ना दिन से दर्द सह के आवत ना कोतन के दर्द ना खिसो होत। आज चुनमुनिया के माइन हो इतना बनल ठनल रहली है, लिपस्टिक मरले रहली है न कि पूछबे मत कर। अच्छा। जब जब ओकरा के देखत रही न तोरे याद आवत रहल। देख के आवतनी तोर याद आवत रहल। नाना सवतिया के देख के आवतनी। माने लोग की जाई गली में त ना देख सकी ना, आंख बंद करके जाई। ये ना क्यों क्या फाड़ फाड़ के देखे के चाहिए। ने फाड़ फाड़ के ना देख रही, अपन ढक्कनवा खोलत रही को बंद करत रही, यही त देखत रही। अच्छा आ देखते देखत जानत रही न हमारा मन में अब जान जे कि लड्डू फूटे लागल। भक जी हम तबीयत खराब हुए मतलब कि उल्टा सीधा मंच करता प्यार करे के। देख आज नागा ना होके के चाहिए, मेहरारू ना होई मेरा रुबानी हो लेकिन दादी मोर क्वेश्चन है आज ना एक सप्ताह के बाद प्यार करे के। हां तोरी के एक सप्ताह में तो सरवा हम मरिए जाई। देखिए अब सु बात मत बोली, हमर मर्द बानी ना त सु बात ना बोलम। एक सप्ताह कहबू तो हम चल जाब दूसरा बारे। हां जातन तो कैसे दूसरा ओरी चल जाम जी बताई, हमरा रहते दूसरा लगे जाई। हां तो तू नहीं नुकुर करबू तो का करब। हां देखिए आप हमर मर्द बने तरी बात के समझल करे जान तरी जब कुछ हुआ तरी न तो कर पूरा शरीर की अंगे अंग एकदम आप नहीं की खुश हो जाता रे मगन। आप एगो अलग खुशी में बनी एगो हमें दुख में रोवत नहीं। देख सुख दुख संग ही ह, दवाई खइए ले ले बड़ू आराम भेटा जाई। ये जी ये जी ना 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 आपके ना हमार क्रिया दे दिल बनी सटे के नहीं के। हाँ क्रिया खेबी सटे के नहीं के जी। अरे बाप रे बाप बोला तने तो एकदम कंठवा सुखाता। हम जानत तनी कि तू सटे ना देबू, लेकिन हम मने वाला नहीं खिए बरा जल्लू पगला कर बनी। हम सोच के आइल बानी हे भगवान बात हम प्यार को के मानो। जी एकदम कोई आदमी बनी जी। मौजी बाप रे बाप। हाँ देवर जी दवाई ना ला देखिए देखिए साला मलहम दवाई देखा देखिए चोरवावत है देखी अम्मा माहौल लगा लिया बढ़िया ले। ठीक बा ठीक बा कौन ले। बता हो? ए बाप रे बाप सुने तरस रे हां भैया कैसे मलहम हरे उ ना लगावे के बा का भइल बा के दवाई लगाए खाए के के बा बा? का भइल बा बताइबे। का भइल बा हां बता दी। बता दा। अरे का भइल बा। हां छिपइबो त सार बहुत मार मार बुझला। सही सही बात बता का भइल बा। थोड़ा जाएगा मत जाना ना ना बतेबे आई अरे जाने के कोनो बतिया नहीं जी। तो कुछ छिपावतिया देखो तोर कसम ना तोर माई बाबू के कसम। ए भौजी बता दी। हमरा माय बाबूजी के कसम देते ले बनी जी। बता बता जल्दी बता। बता दी। हाँ बता हां बता। बस भइल बा हमारा हमावा न जहाँ भइल बा तहाँ लगावे के बा और दवाइया खाए के बा तो सुखाई ई बात बारे तब ना जी तोरा से ना बोलो इतना बड़ बात छिपौले बिया हमरा से ना ना एको सब बात ना से कोई बतौले जाना हिय। था हमरा से बतौले ना हियो अजी ये ऑपरेशन कैसे करावे मरद जाता बनी नहीं। जी हम बतावे की चाहत रहनी है लेकिन डरे ना बताऊनी है। ए भौजी तो हम जाता नहीं तब अपना भैया के तनी समझा के जाइम। अब ऑपरेशन करा ले भी हम तोरा लगे ना आई। ए भैया अजी हम दूसर बियाह करम अजी पागल बनी दूसर बियाह करम अरे सुना मत हमारे ऐसा अरे सुना हो कुछ ना ना अरे सुन। सुना ना 2 मिनट हमर बतिया 1 मिनट सुनो 4 दिन के अंदर अंदर डॉक्टर के कहना बा सब ठीक हो जाई नॉर्मल हो जाई तू जवन सोचत रहता हो जाई हो।
तू ढेर जानता सार कहीं का हमरा विश्वास नहीं एक बार ऑपरेशन हो जाए न तो कम से कम 5-6 महीना बार कावे के पड़ेला न तो अच्छा अब सुन ऑपरेशन सक्सेसफुल ना होला अगर कुछ कइल चाहे काम करबल तो एगो टाका टूट जाई भीतरे मान तो और के प्रॉब्लम बढ़ छोड़ जाई देबो दूसर बियाह कर लेबो ओहो आई ए ओको जी। हाल होई त का करबो ए कैसे ही है छोड़ देबो ना हमर भौजाई के छोड़े के नहीं थे धोखेबाज हम धोखेबाज चुगली नहीं खोर थे कहीं जी के। धोखेबाज रहती तो 2 बच्चे के माई हम रोती यहाँ तक ले ओकर लइकवा दुगो कहां जी हस बताइए आप हमरा की स्थिति में छोड़ दे तो दोनों बबुआ के का होई तू जेबे कि तोर मेहरार भी हो हमर भौजाई हो हमर तो शंका लगता ना हो एगो देवर जी का ना हट क्रिया तो जो जो भाग घर कर रही हो एगो देवर जी पानी के हमार हर एक स्थिति में साथ दी ना अरे राम धोखा हमरा संगे धोखा कइले बाड़ी ना काहे से कइली हम धोखा करने काहे की ना हमरा देवी के बतौली ऑपरेशन करा लेली नसबंदी हो गइल तोर आ तब ना कहले कि जी हम नसबंदी करौले बानी हम तो जानते नहीं कि चल हमार मेहरारू ठीक बिया आज हनीमून मनाई लेकिन मैं हमारा असरा पर पानी फेंक देली तू हमार यात्रा बिगाड़ देली यात्रा बिगड़ले नहीं की 6 महीने के बाद एकदम शांति से मिलम ठीक ना चुप। बड़ा खखवाल रही ना आपे के चलते तो हम करई नहीं है सरवा 6 महीना के इंतजार करेला अच्छा सुनी है रे सुनी जा तनी चुलबुलिया के माई से सेटलमेंट करे कम से कम 2-3 महीना काम चलाई कोई सन मर्द मुंह मरवा आदमी बने जी कि हेने देखे तो होने मुंह जने मार देखना उन्हें गांड छानी ना बताई हवे हमारा ऐसे स्थिति हो गए कहो तनी चुलबुलिया के माई से सेटल करम जा तारा माई के जा जैसन बार वैसने रह जा बिना मन के दवाई करो ऑपरेशन उम्मीद ना रहे कि रहुआ ऐसा निकल हम ठीक ना तोर लगना है जो सबके मर्द ना हर एक अपन पत्नी के दुख में साथ देवला लेकिन हमरा मर्द ऐसा कुकुर निकल गेल ना कि हमरा साथे नहीं के देत अरे बाप रे उठो तो नहीं खिंच जात भौजी बतावा कॉल रहते ए कि तने एक भौजी। लोटा पानी आ भौजा काहे खिसियाल चल गेल हो मुकरा कुछ कहला हो का ना देवा जी हां जाना तनी बता के ना करौले रहनी ऑपरेशन हां त एगो बात सुन आखिर तू हो तार मरत ना उनकर तार बतला ना देवे के चाहिए बतला देवे के चाहे लेकिन बतौले रहती तो ना करावे दे तो अच्छा ये ना बता रहला बड़ा कष्ट होत तुझे भौजी लैट्रिन बाथरूम जाए में ना अब का करी उ तो भगिए गइलन अकेला ही सब कुछ करे के बा सुन ना अब छोड़ा हटाओ हमरो ऑपरेशन में भई रहे बड़ा तू सेवा कइले रहू हमरो अब देख नहीं खेजत मन करता ना कि हम तारा के सेवा पानी कह दी बक तू करबा हो का हो जाई हो है ना माने एगो मतलब के लेटरिन पर खाना जे भी रही हाल तो तू करबा कुल तो का हो जाई हो है ना हमार मर्दा जानी ना तो मर्दा और शक करे लगी हम मर्दा तार करते नहीं के तब ए तो रहबू ना ए तेरे राब ना अपना देखा तो 2 दिन के बीच करके 2 दिन में तो बस आए लगब कोई तरह तो ठेकबो ना करी हो चलो तारा के नहवा दी हमने हाल में अपने से अपन बेटा हुआ से पानी जी मांगाई अच्छा अब ये जे ना हाल में दहिया ठीक पोछ लम बात कपड़ा भींगा के अच्छा ये भौजी ई बताओ दर्द नहीं के ना होत होला होला जैसे उठे की कोशिश करी ना तो लगला कि अरे बाप रे बाप देखिए हम पूरा बियाह एकदम ना करम हो मेहरारू में 13 गो रोग बा आ मेहरारू में 13 गो छेद बा रोग बा 13 गो हाँ रोग बा तैले हेने ऑपरेशन होके लगता तैले कौनो को लोगे लइका नहीं के हो तो तैले कौनो के ढेर लइकी हो जाता सन बड़ा दिक्कत ना बा हो देखो तड़ू होकर 12 गो लइका हो गेल बड़ा सन आ एगो अबे बा पेटवे में उ कहाँ उ राखी हाँ ये तो तहार इहे हाल हो गेल बा ऑपरेशन हो गेल बा हम तो देखत देखत तगला गेल बनी हम हो ऑपरेशन यही चलते करौनी हाँ तार भैया ना हाँ जहाँ तो नहीं खा मैं कुल बतिया जाने के लिए बड़ा तो सबे बतिया जानिए जा हम चाहत रही ना कि 2 गो लड़का से बेसी हमारा लड़का ना होगा सो हाँ हाँ एक बेरा बच्चा तो गिरा दिले रही ए भौजी देखो हम अब न हमारा कब जाए दो हम जाता नहीं ना गेना बैठ खेले के बा 6 बजे वाला बा लड़का कुल ताकत हो जासा ना कुछ दिक्कत है ना तो उनकरा के भैया के बोला दियो ठीक ठीक कोनो दिक्कत नहीं है ना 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 कोनो दिक्कत ना जाई ना खाली 1 लोटा पानी या अरे किचन में हाँ, से ला के दे दा उ भुला गई रही हो दवाइया ना 2 गो सुबह में 2 गो शाम में 2 गो दोपहर में अच्छा। है ना 2 टाइम रगड़ी है सुबह शाम खूब बढ़िया लेते रहते रगड़ी है अपने से लगावे के पड़ी ना हाँ तो अब के लगाई हम लगाई तो देख न ले अपने से लगा अरे ली बग देवर जी जाता नहीं हो भौजी ठीक बजाई लगा लियो तबे ठीक हो खबू